माँ, के बात होगी? के बात होई थी? इस बुढ़िया ने मेरा हार चोर लिया। चोर सै या। के तू सारा दिन माँ माँ लगाए रखे है? विद्या! बस, मेरे नजदीक आण की कोशिश भी मत करिए। मन्ने या शादी सिर्फ अपने बाप के दबाव में आके करी है, ना कि अपनी मर्जी तै। मैं ना मानती तन्ने अपना पति। अरे, जब औकात ए ना थी तो क्यों प्यार करे था? कम तै कम इतना दम तो राख कि मेरा पेट भर सके, ना इन हाथां में चूड़ी पहर ले। तावली सी बना दूँ रोटी, इसा ऐसे हो, वार होगी तो खा के कोन जागा। ये बस, हो गई है तैयार। चलना, ड्यूटी ने, नहीं लेट हो जाऊंगा। माँ। हाँ बेटा। बन गई रोटी? रोटी बन गई बेटा, 2 मिनट बैठ जा, मैं इब ल्याई घाल के। माँ, तू पैक ए कर दे, मैं ऑफिस में खा लूंगा। ना बेटा, 2 मिनट में किमी वार ना होवे, खा के चले जाइए। माँ, तू समझ्या करे, मेरा टिफिन पैक कर दे, ऑफिस में जाके खा लूंगा मैं। ठीक सै तो बेटा, तू बैठ, मैं ल्याऊँ घाल के। ठीक सै माँ। ए बेटा, रोटी खा लिए टेम पर, कदे भूखा मरया जा। ठीक सै माँ, टेम पे ही खाऊंगा। और देख, साधना की ध्यान राखिए, साधना का आजकल घणा वो है। तू माँ घणी चिंता ना करया कर मेरी। बेटा, चिंता तो हो ही जा है, तू ही है मेरा एक सहारा, तेरे बिना बता कुण है? चिंता ना करूं तो के करूं? ठीक सै माँ, तू भी टेम पर रोटी खा लिए और सारे दिन काम करना लागी रहिए, कदे दुखी होवे, जो काम हो वो ही कर लिए, जो बचेगा काम मैं आप कर लूँगा आके। ठीक सै तो बेटा। ठीक सै माँ, मैं जाऊँ हूँ। ठीक। हे भगवान, मेरे बेटे ने सही राखिए, मेरे तो यो ही सहारा। या सरसम भी सूख गई, 10-11 दिन हो गए काढ़ी ने। न्यू करूँ, इस सरसम ठुआ के हॉल में लगवा दूँ उस सरसम का साथे, फिर सारी ने कट्ठी ही बेच दूंगा। बाणिया तै भी बात कर लूँगा। ठीक सै पापा, मैं जाऊँ कॉलेज। रोटी खा ली बेटी? हाँ पापा, खा ली थी। मैं छोड़ आऊँ? ना ना, मैं चली जाऊंगी, आप क्यों परेशान हो? ठीक सै, ध्यान तै जाइए बेटी। ठीक सै पापा। जा। अरे जनक है। हाँ सै ना, आ जाओ। जनक जा लिया? हाँ, जनक तो गया। मैं तो लासी ल्याया था कि रोटी खा के चल्या जागा। रोटी तो कोनी खा के गया, वो सेती ले गया टिफिन में। ले तो या लासी, थम रोटी खा लियो के कढ़ी काढ़ी बना लियो। ठीक सै, बैठ जाओ स्याणा, चाय बना ल्यां दो घूंट। भाभी, चाय ने तो रहण दे, मन्ने काम सै, मैं जाऊं सूं। बैठ जा स्याणा, मन्ने भी कोनी पी है तड़के ही, थारे सारा मैं भी पी लूंगी दो घूंट। ठीक सै तो भाभी, बना ल्या। ले स्याणा। ले बाबू। भाभी, तू भी सारे दिन एकली लगी रहे काम के। के करूं, तो करना पड़े स्याणा काम तो। करे के, जनक का ब्याह कर ले, इब तो नौकरी भी लाग गया। हो हो स्याणा, रिश्ता कुण करे सै प्राइवेट नौकरी आला के? आवे सै ने वो ही न्यू कह दे थोड़ी सी तनख्वाह सै। थम ही देखो किन्ने, कि मैं तो बता के करूं। देखूंगा भाभी, कोई निगाह में आ गया तो करूंगा कोशिश। उसका बाबू होता ना तो आप कर लेता, इब तो मन्ने करना पड़ेगा किमे। ठीक है स्याणा, जनक का बाबू जिंदा होता तो क्यां चिंता थी मन्ने। आपां ए करया करदा सारा काम। अर तन्ने तो बेरा तेरे धोरे तो बैठ्या करदा, किसा स्वभाव था अर किसा काम करया करदा वो। इब पड़गी ना चिंता तो, इब के करां, इब तो हमने भी कहनी पड़े सै, अर छोरे कानी भी देखना पड़े सै। इब के करूं बताओ? कोई ना भाभी, तू चिंता ना करे, टेम सिर सारे काम हो जाएंगे। भगवान का आगे किसका जोर सै, गयोड़ा वक्त वापिस तो आवता ना, फिर भी मैं देखूंगा, कोशिश करूंगा। करिए स्याणा। ठीक सै तो भाभी, इब मैं चालूं सूं, तू भी कर ले अपना काम। ठीक सै। देखो लिखा गई थी। मैं रोटी खा लूं तो फिर कुर्ता धोऊंगी। भूख लाग गई, छोरे ने बेरा ना रोटी खाई सै अक कोनी। राम राम ताई। राम राम बेटा। जनक कित गए ताई? जनक तो ड्यूटी पे गया बेटा। एक काम था, बाजार म्ह तै सामान मंगवाणा था किमे। अच्छा बेटा, मेरा कर तू एक काम, आ तो गया ही। ले, 1 किलो चीनी ल्या के दे। ले। तू भी ना मन्ने कॉलेज ना जाण दिए। प्रिया, तेरे ते मिला बिना मन्ने चैन कोनी। तू ही बता, मैं के करूँ इब? करना के है, ब्याह करांगे। यार, तू हमेशा एक बात पर क्यों अटक जा है? शादी, शादी। किमे पैसा ल्याओगी, जब तो शादी करांगे। तेरे बाप कानी इतनी प्रॉपर्टी है, उन म्ह तै किमे 5-10 लाख रुपया ल्या, जब किते रहवांगे। राज, पहले कित तै ल्या दूं? कोई 2-4 हजार रुपये की बात थोड़ी है, तू तो सीधे 5-10 लाख की बात करे है। और तू ब्याह तो कर, ब्याह के बाद सब किमे अपना ही है। यार प्रिया, तू समझती क्यों ना? तू तेरे पापा की मर्जी के खिलाफ शादी करेगी तो तन्ने के देगा वो? तो तू कर ले ना बात मेरे घर ना आके, मैं तो आगे तै चला के किस तरह कहूँ अपने पापा तै? ना ना, मैं ना करूँ यार शादी की बात। चल छोड़ इन बातां ने, चल घूमण चालांगे। ना, शादी तै पहले मैं कित्ते ना जाऊँ। के यार प्रिया, तेरे तै कदे भी कह लो, तेरे मुंह पर हमेशा ना रहे है। तो शादी के बाद आपां ने घूमना फिरना ही है, इब जिद ना करे, चाल मन्ने घर ने छोड़ दे। प्रिया? अरे इसके साथ ये छोरा कौन? माँ। हाँ बेटा, आ गया? आ गया माँ, के करे तू? बेटा, चाय बनाऊँ थी दो घूंट, हार गई मैं तो। माँ, मैं बनाऊँ चाय, ले, ये बैग ले जा भीतर। बेटा, ले। बेटा होती साहब। बना लिया बेटा? हाँ माँ, ले। पी ले बेटा। ऊपर ताईं भर ल्याया तू तो। तो माँ, तू मन्ने बेरा, तू फालतू चाह पिया करे। थोड़ी ही बच रही, और ल्या दूंगा, पी ले। अच्छा, और भी ले आओगा? बता किसी बन रही है? वो टाबर का होता, ताती ताती है बेटा। सा स्वाद है। और किमे काम रह रहा है माँ? ना रे, और तो कर लिया मैं, तै तो के कराऊंगी बेटा, सारा दिन तो ड्यूटी करे तू। फिर के हो गया माँ? चाय बना के प्या दी यार, उतर गई, मैं तो खुश हो गई है, ले। ठीक सै तो माँ। और के? ले चाय पी के मैं भी फिर बाहर ना घूम आऊँ थोड़ा। बेटा, वो चाइनीज आया था, वो तन्ने पूछा था, अर किमे काम की कह था वो। हाँ माँ, याद आ गया मेरा। वो किमे सामान मंगवावै था शहर तै, कोई ना, काल ल्या दूंगा मैं। ठीक सै बेटा, चाय पी के मुंह हाथ धो के ना बता आइए उसने। ठीक सै माँ, जा आऊंगा मैं उस कानी। आ गई बेटी? हाँ पापा। बेटी, तेरे साथ वो छोरा कौन था? छोरा? कौन पापा? मंदिर धोरे बैठा था तेरे साथ। ना पापा, मैं तो कोई मंदिर धोरे ना गई। मैं तो घर ते सीधी कॉलेज और कॉलेज ते सीधी घर ना आई हूँ। बेटी, मन्ने देखी, तू ही तो थी। ना ना पापा, मैं ना थी। चलो, कोई ना, कर ले बेटी, आराम कर ले, जा। ठीक सै पापा। प्रिया ए तो थी वा, मन्ने देखी। इसा किस तरह हो सके है कि मेरा डाउट हो गया। बेटी, कित जा है? पापा, कॉलेज। कॉलेज? आज तो संडे है बेटी। हाँ, वो पापा, मेरी एक्स्ट्रा क्लास है। चल ठीक सै, छोड़ के आऊँ के? ना ना पापा, मैं चली जाऊंगी, आप क्यों परेशान हो, घर ना आराम करो। ठीक सै, जा बेटी। माँ। हाँ बेटा। मैं निकाल देता यार झाड़ू। हाँ बेटा, मैं काढण लाग री रे। फिर के हो गया माँ, मेरी छुट्टी है इतवार की, मैं तेरे काम में हाथ बटवा दूंगा। ले तो भाई, तू तो किमे भी काम हो चाहे ले, मैं बटवा दूंगा, मैं कर दूंगा। फिर के हो गया माँ? किमे आराम कर लिया कर छुट्टी आले दिन तू भी। माँ, मेरे होते तू काम करे और मैं आराम करूँ, ये अच्छी बात सै? बेटा, तू ड्यूटी पर भी काम करे, छुट्टी आले दिन तू उरे लग गया रहे, मैं के करूंगी बता? मेरा के बनेगा? थोड़ा बहुत काम करूंगी ना, तो हाड कोन जुड़ेंगे? माँ, एक दिन में कित तै हाड गोडे ना जुड़े, तू बैठ आराम कर, मैं आप कर ल्यूंगा सारा काम। बेटा, गाल का घर सै, अर कोई आ जाएगा ने, तो न्यू कहेंगे, देवड़ गाभरू छोरे धोरै भारी कढ़वाण लाग री, आप बैठी सै। माँ। ले मन्ने दे दे ने। रहण दे ना माँ, मैं काढ दूंगा। अर कोई किमे सोचे उन्हें सोचण दे, मन्ने दुनिया ते कोई मतलब ना है, मन्ने तेरे ते मतलब है, तू दुख ना पाणी चाहिए। तू बैठ, आराम कर ले। मन्ने कोन तो है। तू बैठ जा। ले माँ, तेरा झाड़ू वाला काम भी हो गया है, और कोई काम है तो बताइए। अरे और काम सारे कर रखे बेटा मैं तेरे, तन्ने बताऊंगी के बासण मांजने सै, रोटी पाणी सै। मांज दूंगा माँ वे भी मैं। मांज तो दिया जाता है मेरे। भाभी राम राम। माँ, कृष्ण अंकल। बेटा घणा ही दिनां में आया है तो। राम राम। नमस्ते अंकल। नमस्ते भाई। कुर्सी ले जना तेरे अंकल खातर। और ठीक सो जी? हाँ, ठीक सां। आप तो भाई साहब घणे दिनां में आए हैं, क्यूकर याद आ गई म्हारी? जी, टेम ए ना लागता, काम इतने हो गया हैं। आप बैठ जाओ रे। नाज दाणा काढ़ा कुढ़ी करी सै, फिर और भी कई काम हो गया है। पाणी ला तेरे अंकल खातर। और बताओ जी, काम ठीक ठाक चल रहा है? ठीक तो जी चाल भाई, गुजरया पाछै ठीक तो के हो था, करां गुजारा माँ बेटा। ल्यो अंकल पाणी। ले बेटा, तू तेरे अंकल धोरै बैठ जा, मैं चाह बना ल्याऊँ। माँ, मैं बना ल्याऊंगा चाह। बैठ जा बेटा तू, मैं बना के ल्याऊंगी। और बेटा जनक, के करया करे? किमे नौकरी नाकरी मिली के? हाँ अंकल, ड्यूटी जाया करूँ, प्राइवेट कंपनी में लाग रहा सूं। चलो बढ़िया है सै, नौकरी तो प्राइवेट हो चाहे सरकारी, आदमी ने काम लाग्या रहना चाहिए, ठाली ना रहना चाहिए। हाँ वो तो सही अंकल जी, आपने बेरा है, मेरे सिर पर जिम्मेदारी का बोझ आ गया था, तो मैंने प्राइवेट जॉब ही पकड़ ली। और सरकारी जॉब खातर तो पैसे और टाइम दोनों चीज़ लगाणी पड़े हैं, पर वा चीज़ मेरे धोरै सै नहीं। हाँ बेटा, सही फैसला लिया सै। सारी जिम्मेवारी तेरे ऊपर सै घर की, और कोई भी लायक बेटा होता तो न्यू ही करता। लो भाई साहब, चाय पियो। ले आओ जी। ले जनक, तू पी ले बेटा। ले माँ, बैठ जा तू। जनक, तू उरे नै आ जा बेटा। ना ना अंकल, सही। बैठ जा, बैठ जा। कोई बात कोनी, तेरे बाप पर जा बेटा। जनक भी नौकरी लाग गया, मन्ने तो बहुत खुशी हुई। हाँ भाई साहब, घर में एक तो कमाणिया चाहिए था। इब वा बात सै, जिम्मेवारी आ बात सै, छोटी मोटी नौकरी पकड़नी पड़ी। कोई ना जी, छोटे काम तै बड़ा होया करे। अर जनक ने अपनी जिम्मेवारी समझी अर घर संभाला। भाई साहब ने भी तो छोटे काम तै ही शुरुआत करी थी अर कितना ही लेके गया काम ने, बहुत बढ़िया काम चल रहा था। लेकिन वा कहानी इसी होगी, अक वे सारे उल्टे लाग गए ना। आज जनक किसी कंपनी का मालिक होता, इसके अंडर में काम करते लोग। ठीक कहो जी, वा पुरानी बात तो याद तो आवे, लेकिन वा बात कोनी आवे उल्टी। माँ, तू नू क्यां नै करे है? मैं तन्ने कितनी बार समझा लिया, तू पुराणी बातां नै मतना याद करया करे। बेटा, पुराणी बात याद क्यों कोन करूँ? आज तेरा अंकल एकला आया है, दोनों भाई आया करते, सारस बरगी जोड़ी लाग्या करती। कोई ना जी, न्यू ना करो। जनक भी कितना समझदार सै। देख, समझदारी की बात करे सै, घर संभाल राख्या है। आप न्यू माड़ा मन करोगे तो इस पे भी फर्क पड़ेगा ना। चलो छोड़ो इन सारी बातां ने, न्यू बताओ, जनक के किते रिश्ते रास्ते की बात कर राखी सै? ना जी, कड़े रिश्ता। तेरे काका ने कही थी, मैं वहाँ तामी देखा वाली करो इब तो। कहे तो था न्यू ला देखूंगा दी हाँ, किन्ने छोरी निगाह में आओगी तो करवाऊंगा जरूर। एक बात बताऊं जी, मन्ने रमेश ने तो पहले तै या बात सोच राखी थी, अक म्हारी इस दोस्ती ने हम रिश्तेदारी में बदल ल्यांगे। तो मैं न्यू चाहूँ जनक का और अपनी गुड़िया का रिश्ता कर द्यां और फिर शादी कर द्यां। जा आपका कोई एतराज ना हो तो। भाई साहब, किसी बात कर रहे हो आप? हम ही गरीब, ताम ही अमीर, अपना कुकर जोड़ मिलेगा? किसी बात करो हो जी, अमीर गरीब कुछ ना होता, परिवार बढ़िया होना चाहिए, बालक संस्कारी होने चाहिए। अर जनक तो कितना संस्कारी सै। मैं तो अपने आप ने खुशनसीब समझूंगा जब मेरा रिश्ता आपके घर में जुड़ जाएगा तो। ठीक सै तो जी, देख ल्यो आप। देख ल्यो जी, मन्ने तो मंजूर सै यो रिश्ता। ठीक सै जी, आपने यो सोच लिया तो। आप चिंता ना करो जी, प्रिया मेरी इकलौती बेटी सै, और जो मेरा सब कुछ सै, वो जनक का ए तो सै। ना अंकल जी, मन्ने कुछ ना चाहिए, बस मेरी माँ ने कोई तकलीफ ना होणी चाहिए। ठीक सै तो जी, फिर करो तैयारी। ठीक सै जी। राज, मन्ने लागे पापा ने अपने ऊपर शक हो गया है। किस ढाला? हाँ, कल जब मैं उरे मिली तेरे तै, तो पापा ने देख ली और जाके मेरे तै बूझण लाग गए। वो तो मन्ने किसे तरह बात टाल दी। चलो, यो काम तो तन्ने बढ़िया करया, मेरे बारे में ना बताई तन्ने। पर राज, इब आपां घणे दिन न्यू चोरी छुपे ना मिल सकां। तू न्यू कर, चल कोर्ट मैरिज कर ल्यां। यार, किसी बावली बात कर रही है, बिना पैसा मैं एक कदम भी आगे ना बढ़ा सकूं। पर मैं कित तै ल्याऊं पैसा? पापा ने मेरे सारे डॉक्यूमेंट जमा कर राखे हैं, मेरे धोरे एटीएम, पासबुक कुछ भी ना है। यार, तू न्यू कर, जब भी तन्ने मौका लागे ना, अपने एटीएम, पासबुक सब कुछ उठा लिए, आपां भाग के शादी कर लेंगे कोर्ट में। ठीक सै राज, करूँगी मैं कोशिश। कोशिश ना यार, यो काम तो करना करना पड़ेगा तन्ने। ठीक सै। बेटी, मन्ने तू न्यू बुलाई है, मन्ने तेरा रिश्ता देख्या है एक, मेरे दोस्त का लड़का है और बहुत बढ़िया है, तेरी शादी करण का फैसला लिया है मन्ने। पर पापा, मन्ने इब्बे शादी ना करनी। क्यों? पापा, मन्ने इब्बे पढ़ाई करनी है। तो पढ़ाई तो शादी के बाद भी तो पूरी हो सके है। अरे एग्जाम तो तेरे होण आले हैं। पर पापा, मैं कहीं और ने पसंद करूँ। हाँ, यो तो मैं सुणना चाहूँ था तेरे मुंह तै। मन्ने उसका सारा बेरा पाड़ लिया। वो सिर्फ तेरे पैसा के चक्कर में, तेरे प्रॉपर्टी के चक्कर में है। वो सिर्फ प्यार का नाटक कर रहा है तेरे तै। उसने बहुत सी लड़कियां तै धोखा दिया है। मन्ने सारा बेरा काढ़ लिया उसका। ना पापा, इसी कोई बात ना है। हम एक दूसरे तै बहुत प्यार करां और मैं उसने बहुत टाइम तै जाणू हूँ। बेटी, मेरी बात मान ले, मैं तेरी भलाई के लिए कह रहा हूँ, मैं तेरा बुरा थोड़े चाहूँगा। ना पापा, किसे और तै ब्याह करके तम मेरा सबतै ज्यादा बुरा कर रहे हो, और मैं उस्से के गैल्या खुश रहूंगी। हम एक दूसरा तै बहुत प्यार करां। मैं तेरी राय नहीं ले रहा प्रिया, यो मेरा डिसीजन सै और यो तन्ने मानना पड़ेगा। बता दी है बस। ना पापा। बस एक बार कह दी तो कह दी। बेटी प्रिया, तेरे बाप के घर जितनी सुख सुविधा तो देख म्हारे घर में सै कोनी, फिर आप जाणदे हैं ना, कोई कसर भी नहीं छोड़ांगे तेरे प्यार प्रेम में। और रही बात काम की, काम मेरी बेटी ने एकली ने कोनी करवाऊँ मैं, सेती लाग के करवाऊंगी। या ना सोचिए बेटी, तेरे काम का लोड हो जाएगा, ठीक सै ना? हाँ, दाऊ खुशी खुशी रह बेटी। हाँ प्रिया, तन्ने हम कोई तकलीफ ना देवां, बस तू माँ का ख्याल रखिए। क्यों, मेरे के हो रहा सै? काम मैं घणा कर लूंगी। जा बेटी, कर ले आराम तू, ठीक सै ना? जा आराम कर ले भीतर जाके। प्रिया। तू उरे के करण आया है? मैं तो यो दूध लेके आया था। बस, मेरे नजदीक आण की कोशिश भी मत करिए। मन्ने या शादी सिर्फ अपने बाप के दबाव में आके करी है, ना कि अपनी मर्जी तै। मैं ना मानती तन्ने अपना पति। ले, यो पी लिए। और मैं तो बाहर सोऊंगा, तू कर ले आराम। उरे तो एसी भी ना लाग रहा, क्यूकर नींद आओगी मन्ने? राज की बहुत याद आ रही है और मन्ने बेरा है, वो तो न्यू सोच रहा होगा कि मन्ने उसते धोखा दे दिया और उसने के बेरा कि मन्ने बापू के दबाव में आके करया है यो सब। कही भी थी मन्ने उसते कि चाल भाज के ब्याह कर ल्यांगे, पर ना, जब तो मेरी एक भी ना सुनी। जब वो मेरी बात मान ले उस दिन, तो आज यो सब ना देखना पड़े। ले बेटा, टिप्पण ले जा। ठीक सै माँ, जाऊँ मैं। ठीक सै बेटा। ले बेटी प्रिया, चा पी ले। चा? मन्ने मंगवाई थी? मेरी इतनी फिक्र करने की जरूरत ना है। और दूसरी बात, ना मैं चा पिया करूँ, मैं पिया करूँ कॉफी, और वा मन्ने ऑर्डर कर दी है। बेटी, कॉफी के हो, मन्ने बेरा कोनी, चा मैं बनाई थी, तेरे खातर ले आई मैं। ना, मन्ने ना है जरूरत थारी इतनी हमदर्दी की। अर मेरे आगे पीछे थोड़े कम घूम्या करो, दोनों माँ बेटे एक जिसे हैं। बेटी, जनक ने किमे कह दी के? कह दी हो तो मन्ने बता, मैं धमका दूंगी उसने। अच्छा, उसकी इतनी हिम्मत है कि मेरे तै किमे कह देगा, और ना इतनी हिम्मत तेरी। रही बात खाण पीण की, तो जो मेरी मर्जी होगी वो मैं आप मंगा के खा लूंगी, मन्ने पूछण की जरूरत ना है। ठीक सै बेटी, तन्ने अच्छा लागे ना, न्यू कर ले, बस तू राजी रह। मैं राजी जब्बे रहूंगी जब थम ही दोनों माँ बेटे मेरे तै दूरी बना के रखोगे, और थारी भलाई भी इस्से में है। चली जा इब उरा तै, खड़ी खड़ी के देखे है, जाती नहीं। ठीक सै बेटी। बेरा ना क्यों जाणबूझ के मेरे मुंह लाग गए हैं। मैं तो इन तै बात भी करना पसंद ना करती, सारा मूड खराब कर दिया। राज तै बात करूं। हेलो राज। हाँ प्रिया, ठीक सै तू? के ठीक रहूं हूँ, सारा दिन दुखी रहूं हूँ, बस तेरे बारे में सोचे जाऊं। अच्छा, रे बावली, मैं भी तो पूरे दिन तेरे बारे में सोचे जाऊँ हूँ। रहण दे बस, क्यों झूठ बोले है? कही थी ना मन्ने उस दिन तेरे तै, अक चाल ब्याह कर ल्यां, पर ना, तन्ने मेरी एक भी ना मानी। अरे मन्ने भी तो कही थी तू पैसे ले आ, पर तू कुछ ना लेके आई, कित चले जाते? अच्छा, कित तै ले आऊं? तन्ने के बेरा कोन्या, सब किमे मेरे पापा के अंडर में रहे है। ठीक सै, मैं कुछ सोचूंगा। अच्छा, नू बता, कद मिलेगी? आज तो ना आ पाऊं मैं, काल आ जाऊंगी। काल? पर नू तो बता, कित मिलेगी? उसे मंदिर के पीछे, जित पहला मिल्या करते। ठीक। हे भगवान, बहू के किमे हो तो नहीं गया है, इब ताईं कुआड़ कोनी खोले, बता। सुत्ती सै, किमे हो गया बेरा ना। हे भगवान, बहू ने ठीक करिए, बहू के ना हो जाए कदे किमे। बहू के किमे हो गया तो मैं क्यां में बड़ूंगी? माँ, हाँ माँ। आ गया बेटा? हाँ माँ, आ गया। बेटा, तै प्रिया ने किमे कह तो नहीं दिया है? क्यों, के हो गया माँ? मन्ने तो इसा कुछ ना कह्या, कोई बात होगी के? हाँ, बात होगी बेटा, और ढाल करे सै वा किमे बोली में, यूं ही बहकी बहकी बात करे सै, कदे सेध होगी हो किमे। अरे माँ, कुछ ना होया, उसने उरे वे सुख सुविधा ना मिल रही जो उसके घर ने मिली थी। थोड़ी सी परेशानी है, थोड़े दिन में आप ठीक हो जाएगी। बेटा, मैं जिद्दे तो कहूँ थी भाई साहब ने, थारा म्हारा मेल कोनी, ताम अमीर सो, हम गरीब सां, क्यों जी लागेगा इसका? अर कद बाण पड़ेगी बेटा, न्यू रह गई थी। हाँ। माँ, कृष्ण अंकल बहुत बढ़िया आदमी है अपने खातर, और प्रिया भी ठीक लड़की है। धीरे धीरे आप समझ जाएगी, सब ठीक हो जाएगा। तू घणी चिंता ना करया कर। ठीक सै तो बेटा, चाल रोटी खा ले, रोटी घालूंगी आज। ठीक सै माँ, घाल ले। माँ, मैं मुँह हाथ धो लूँ तो। धो ले। प्रिया। हाँ, के बात सै? तू नू क्यूकर बोले है? मानू हूँ मैं, तू इस शादी तै खुश कोन्या, पर जो कुछ कहना है तू मेरे ती कह लिया कर, पर तू माँ ने कुछ ना कह्या कर। माँ ने इन बातां तै तकलीफ होवे है, और मैं माँ ने दुखी ना देखना चाहूँ। माँ तेरी सै वा, मेरी कोन्या, और मन्ने कोई मतलब भी ना है, चाहे वा तकलीफ में रहो और चाहे खुश रहो। तेरी माँ की खुशी खातर मैं कॉम्प्रोमाइज ना करूँ। चला जागा इब उरा तै? कितनी भी कह लो इनने, इनका ना समझ में आती। राज, मैंने अपने पापा की मर्जी तै ब्याह तो कर लिया, पर मैं उस घर में उस आदमी गेल्या बिल्कुल भी खुश ना हूँ। यार, वो तो मन्ने बेरा प्रिया, तू मेरे ते प्यार करे है, पर तू नू बता, इब तो तन्ने तेरा कैश और एटीएम मिल गया होगा? ना यार, उस आदमी ने तो मेरे पापा धोरे मेरा कुछ भी ना लिया, एक रुपया भी ना लिया। अर ना वो कदे मेरी प्रॉपर्टी का जिक्र करता, वो तो बस न्यू कह है कि जिसमें तेरी खुशी है उस ढाल रह, और बस मेरी माँ का ध्यान रख। यार, कैसो बेवकूफ आदमी है वो, इतनी प्रॉपर्टी मिलण लाग रही थी, उसके भी ठोकर मार दी। तू छोड़ ना राज उसने, मन्ने उसतै कोई मतलब ना है। तू मेरी बात सुन, तेरे धोरे इब भी मौका है, मैं इब भी तेरे तै ब्याह करण ने तैयार हूँ। चाल ना, आपां कोर्ट में ब्याह कर ल्यां। यार प्रिया, फेर वा बीच में बात आ गई, बिना पैसा आपां जावां कित गे? इब तो तन्ने तेरे पापा की मर्जी तै शादी करी है, इब तो तू कह सकै है कि पापा, मेरा एटीएम और मन्ने कैश दे दे। हाँ, या बात तो तू सही कहे। करूँगी मैं पापा तै बात। ठीक है तो प्रिया, जब भी तेरे कन कैश और एटीएम आ जा ना, तू मेरे कन घंटी मार दिए। ठीक सै राज। बेटा, प्रिया एक गलत छोरे के संगत में पड़ रही है और उसने प्यार का झांसा दे के भळो राखी है। लेकिन मन्ने बेरा उसकी असलियत का, कुछ ना उस धोरै, ना वो इसे खानदान का। लेकिन मन्ने प्रिया ताईं समझाया, वा समझी ए ना। कोई ना बाबू, आप चिंता ना करो, प्रिया धीरे धीरे सब समझ जाएगी। उसने बेरा पाट जाएगा कौन अपना है, कौन पराया है। बेटा, एक बात बता, मैं प्रिया का बुरा चाहूँगा के? कोई माँ बाप सै जो अपनी औलाद का बुरा चाहवे? पर वा समझ ए ना रही। बाबू, आप घणी चिंता ना करो, समय गैल सब सही हो जाएगा और मैं हूँ ना, सब ठीक कर दूंगा। हाँ बेटा, मन्ने तेरे ऊपर पूरा भरोसा है। तू 1 मिनट बैठ बेटा। बेटा, मना मत करिए, मैं तन्ने बैंक के पासबुक, चेकबुक और यो एटीएम द्यूँ हूँ। तन्ने जब भी जरूरत पड़े पैसा दे लेगी, तो इसका यूज ना, ना बाबू, इनकी कोई जरूरत ना है। बेटा, मैं अपना करके द्यूँ हूँ तन्ने, कोई पराया थोड़े है। ले, और तन्ने जितने की जरूरत पड़े, खुल के बरत लिए, पैसे दे लिए, मेरे तै बूझण की जरूरत ना है कुछ भी। ना, ना बाबू, इनकी के जरूरत सै, रहण दो। कोई ना बेटा, मैं अपना समझ के द्यूँ हूँ, किसे पराए ने थोड़े द्यूँ हूँ। अर बेटा, प्रिया आगे जिक्रा ना करिए कि मन्ने तेरे ताईं एटीएम, चेकबुक, पासबुक सारी दे राखी है। ठीक सै बेटा, थम खुश रहो अपनी जिंदगी में। ठीक सै बाबू। बुढ़िया, मेरा यो हार कित सै? मन्ने के बेरा बेटी। घणी भोली बन के ना दिखावे, तन्ने ठाया तो तन्ने ही बेरा होगा। किधर है बता? बेटी, मन्ने न्यू बेरा ना तू के ल्याई थी, के ना ल्याई थी, मैं किम्मी कोनी देख्या बेटी। अच्छा, रहण दे बस, मैं जाणू तू किसी का। इब जल्दी से न्यू बता दे, मेरा हार कित सै? बेटी, मैं हार का के करूं थी? बेटी मेरे ने भाई उसने दे दूं तो मैं पहरण जोगी ने, मन्ने कोनी बेरा बेटी। पहरे ना की तो के बेच देगी? थारे घर का इतना ब्योंत तो ना है, कदे देखे भी हैं इतने कट्ठे रुपये? बेरा कितना महंगा था यो। बेटी, ब्योंत तो माड़ा है, लेकिन ये कोनी सीख्या हम चोरी चपोरी, यो इल्जाम तो ना लावा बुढ़ी सारी कही वे। रहण दे बस तू। माँ, के बात होगी? के बात होवे थी? इस बुढ़िया ने मेरा हार चोर लिया। चोर सै या। के तू सारा दिन माँ माँ लगाए रखे है? प्रिया, बहुत सुन ली तेरी, बहुत बर्दाश्त कर लिया, पर ये बर्दाश्त ना होवे। ये पानी सर ते ऊपर जा लिया सै। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरी माँ ते ये सब बोलण की? मैंने मेरी माँ ते आज तक ऊंची आवाज में बात ना करी है और तन्ने चोरी का इल्जाम लगा दिया। तन्ने मेरे पै हाथ ठाया, इब इसका इल्जाम देखिए तू। मैं चाली अपने घर। माँ, मैं सब किमे बर्दाश्त कर सकूँ हूँ, पर तेरी बेइज्जती बर्दाश्त ना कर सकूँ। बेटा, मन्ने इसा कुछ कोनी करया। मन्ने बेरा है माँ, तन्ने कुछ ना करया। बेटा, इब के होगा? राज, आज बात हद तै ज्यादा बढ़ गई थी। आज उनने मेरे पे हाथ ठा दिया, मैं वो घर छोड़ के आ गई हूँ। अरे तू पागल है के? घर छोड़ के क्यां तै आई है? ठीक हो गया ना, तो इब दोनों साथ रहवांगे। तो साथ क्यूकर रहेंगे? किमे पैसे भी ना लेके आई तू। तन्ने बेरा मैं किसी सिचुएशन तै निकल के आई हूँ, तन्ने पैसा की लाग रही है, मैं अपना फोन तक ना लेके आई। तन्ने एकली ने धोखूं, पैसे भी ना लेके आई, बिना पैसे प्यार थोड़ी होया करे। ऐश की जिंदगी जीण खातर पैसे की जरूरत पड़े है, एकले प्यार प्यार तै काम ना चाले। राज, तू मेरे तै प्यार करे है तो मेरी जिम्मेदारी उठाण की भी हिम्मत राख ना, कमाता क्यों ना? तो तेरी प्रॉपर्टी का के बनेगा? अच्छा, मतलब तू मेरी प्रॉपर्टी पर जिंदगी गुजारण की सोचे है? अरे जब औकात ए ना थी तो क्यों प्यार करे था? कम से कम इतना दम तो राख कि मेरा पेट भर सके, ना इन हाथां में चूड़ी पहर ले। तेरी हिम्मत क्यूकर होगी जो तन्ने मेरी घरआली पै हाथ ठाया? हैं, तेरी घरआली? या मेरे तै प्यार करे है और तेरे तै मजबूरी में ब्याह करया इसने। अरे या तो तेरे तै प्यार करे है, तू किस तै करे है? इसके पीसा तै, इसके प्रॉपर्टी तै? अरे मन्ने तो पहले ही बेरा पाट गया था, पर आज इसने भी बेरा पाट गया। प्रिया, यो के बकवास करण लाग रहा है? चल हमने चल। आज के बाद मेरे हाथ नहीं लगा देगा। अरे देख्या बेटी, आज तन्ने इसकी असलियत का बेरा पाट गया ना। मैं तो तन्ने पहला ही नाट्या करता, पर तू मानी कोन्या। आज तन्ने तेरी आंख्यां स्यामी देख ली इसकी असलियत। कितना गिरया हुआ इंसान सै यो, पैसा तै लोभ करे सै, इसने और कोई मतलब ना सै। हाँ पापा, तमने तो हमेशा मेरी भलाई सोची, पर मन्नै कदे आपकी बात ना मानी। मन्नै माफ कर द्यो। माँ, वो हार कोई चोरी ना होया, वो मन्नै ही लकोया था उस घर तै लिकड़न खातर। मन्नै माफ कर द्यो, आगे तै कदे कोई गलती नहीं होवेगी। बेटी, मैं तो तन्नै सदाए बेटी समझी, फेर तैं मन्नै माँ कोनी समझी। फेर मैं तो तेरे तै नाराज थी ए कोनी कदे, तन्नै के माफ करूँ। चलो, खुशी खुशी अपणे घरां चलो। अर तू सुण ले रे, जै आज पाछै मेरी बेटी के आसपास भी फटक गया ना, तेरा वो हाल करूंगा, ना जीवेगा अर ना मरेगा, समझ गया? थारे गोबर के गोस्यां पर नीत डिगाऊंगी मैं। इसा सोना कोनी दाब राख्या बटोड़ा में, जो मैं हांडूंगी रात नू पाड़दी। ए, इब्बे थम कौन से न्यारे हो लिए? सीर में ही तो सो, इतना कमा के कित जाओगी? अर जो कमाओगी, वो जनक अर जनक की बहू आधा बंटवा लेंगे। ले और बताऊं, उसके धोरै जो लुगाई सूट सिमाण आवै है ना, उनका नाप पाछै लेवै सै, पहला तेरी बुराई करै सै, अक गुंजन न्यू, गुंजन न्यू। गर्मी भी घणी हो रही है। स्याणी। हाँ। मैं खेत में जाऊँ हूँ अर तू टेम सिर आ जाइए रोटी लेके। ठीक सै जी, मैं रोटी तो लेके आ जाऊंगी। मैं न्यू कहूँ थी दूध का डोलू ले जाऊँ, जब जी करे जब चाय बना के पी लियो। ले, ल्या दे फिर। और दूध मैंने गरम कर दिया है, और आप जाके उड़ै दोबारा गरम कर लियो। ठीक सै। ठीक सै। स्याणी। हाँ। मेरा लंच पैक कर दिया के? ना, मन्नै तो ना करया, न्यू कर तेरी भाभी पै करवा ले। ठीक सै। ठीक सै। भाभी। हाँ देवर। मेरा लंच पैक कर दे, मधु सिलाई मशीन पर लाग रही है। हाँ, कोई ना, लंच मैं पैक कर दूँ। अर ऊँ भी मधु के ऊपर काम का लोड घणा हो रहा है, रोज दो तीन सूट सीमने ही सीमने हैं उसने। हाँ भाभी, या बात तो सै, पर एक बात और भी है। के देवर? तन्नै अर मधु नै घर बढ़िया ढाळ संभाल राख्या है। हम दोनों भाई तो घर की चिंता तै बिल्कुल फ्री हो रहे हैं। देवर, घर बसाणा है तो काम तो करणा ही पड़ेगा। हम माँ बापू थोड़ी ना है जो वो कर लेंगे। ईब तो देवर आपां नै करणा पड़ेगा। हाँ भाभी, न्यू करो, लंच बॉक्स ल्या द्यो। आज मैं काम निपटा के जल्दी आने की कोशिश करूँगा। ठीक सै देवर, तू 2 मिनट रुक, मैं ही लेके आई। ठीक सै स्याणी, मैं जाऊँ सूं, भाभी लंच पैक कर दिया है। ठीक है, जाओ। कर ले अपना काम। ले देवर टिफिन। ठीक सै भाभी, जाऊँ मैं। ठीक सै देवर। अरे सुणै है के? कित मर रही सै? बाहर नै आ एक बै। देख ले जै सुणती हो तो। हाँ, के है? क्यों इस घर नै सिर पर ठाण हो रहा सै? तू मन्नै इस गाम में रहण देगी कि ना? के हो गया? क्यों खाण हो रहा सै? तेरे पहले भी बहुत उलाहने आ लिए सैं, अर आज एक नया उलाहना और सुण के आया हूँ। घणे बातां के डले तो फोड़ै ना, किमे होया भी होगा। तू रात नै रणधीर के घर आके के ऊणे टूणे करके आई सै? वा रणधीर की बहू मिली थी मन्नै, अर मेरे ताईं उलाहने दे थी। सो कुत्ती भौंकै सै, उसनै मैं देखी थी के टूणे टोटके करदी? ऊँ खामखा झूठा नाम लेण लाग रही मेरा वा। वा के झूठ बोलेगी? और तन्नै के लागै सै मैं झूठ बोलूं सूं? तन्नै बिराणी लुगाई पे तो बड़ा भरोसा, अर मेरे पे भरोसा कोनी। मैं तन्नै अच्छी ढाळ जाणू हूँ, ज्यां तै कहूँ सूं। मन्नै बेरा सै म्हारा सूर कौन सी कुरड़ी पर जाके कितना गू खावैगा। घणा दिमाग खराब तो करै ना, मेरा पहले हाथ जळ गया चाह बणांदे नै, ऊपर तू और दिमाग खराब कर दे। तेरा लठा ही कसर रह रही है और के मां ना। स्याणा, तू लोगां की बात सुण के घणा लाल ताता ना होया कर। लोग तो अपणे घर में आग लगाण नै तैयार रहै सै। न्यू करे, के तो तू ये उल्टे सीधे काम करणे बंद कर दे, ना कदे न कदे कोई के तो तेरा सिर फोड़ेगा के मेरा। ठीक सै, इब तू आराम कर, चाह बणा राखी सै, ल्याऊं सूं घाल के, दोनों जणे बैठ के पीवांगे। पी राखी है चाह। ओहो, मरोड़ में बहुत तावळा बणै है। पहले तो खड्डे खोद दिया है जगह जगह, इब या चाह प्यावैगी मन्नै। मधु, कितनी देर का और काम बेबे? तू बता के करणा है, मेरा काम तो सारा दिन न्यूए चालता रहेगा। मैं तो नू कहूँ थी कि मैं एक बार घेर में हो आऊँ, मैसां ने पाणी प्या आऊँ, गोबर गेर आऊँ और गोसे पाथ आऊँ, करीब 1 घंटा लाग जाएगा। ठीक सै, तू आराम तै सारा काम करया, तू आओगी इतणे मैं घर का सारा करे पाऊंगी। ठीक सै जीजी, वो बर्तन धरे हैं जूठे, उन्नै मांज लिए और दोपहर की सब्जी काट लिए, आके मैं बना दूंगी। ठीक है बेबे, मैं आटा भी गूंथदी पाऊंगी, तू आके बना दिए रोटी सब्जी। हाँ ठीक सै, फेर मैं रोटी लेके जाऊँ खेत में और तू दोपहर में आराम तै अपनी सिलाई का काम करती रहिए। बेबे, तू मेरे काम की चिंता ना करे, मेरा तो सारा दिन न्यूए चालता रहेगा। आए, कई बे मैं देखूँ तू रात ने भी सिलाई लागी रहे, न्यूए रहा ना तो तेरा तावली चश्मा चढ़ जाएगा, खराब हो जाएंगी आँख। बेबे, के करूँ, इब यो टेंडर ठा लिया तो निभाणा तो पड़ेगा। हाँ जीजी, या तो है। चल ठीक सै, मैं घेर में जा आऊँ। ठीक सै, जा। कर ले तू काम। सारी हाण गरम ना होया रहा। तो के करूँ तो? ओहो। सुन, तेरे धोरे किमे पैसे पड़े हैं के? के करेगा पीसे का इबे? अरे सरसम का तेल कढ़वा के ल्याणा है। कदे राजी बोल पड़ो, किमे न किमे मांगेगा, कदे पीसे, कदे किमे, कदे किमे। मेरे धोरे जहर खाण भी रुपये कोनी नी। तेरे धोरे कदे रहवें पीसे? एक से मांगूंगा और किसे पे? सरसम का तेल तो कढ़वाणा ए सै। किरसन है, रे किरसन है। रामफल है, आ जा भाई। तू भी जमा चाय खत्म होए पाछा आवे सै। अरे चाय चूहे की तो किमे ना। और बता, किस तरह आणा होया? भाई ठीक ठाक तो आया कोनी। क्यों, किमे दिक्कत सै, कोई दुख तकलीफ सै? अरे भाई, थारे बरगे पड़ोसी हो जा तो सुख चैन तै के जीण दे हैं। अरे भाई, हमने के कर दिया? वा तेरी लुगाई सै ना, रात ने म्हारा बटोड़ा पाड़ के गोसे चोर ल्याई। या लुगाई तो कोनी जीण दे मने, देख लिया। अरे भाई, कोई और होगा, म्हारे गोस्यां का के काम, हम तो गैस पर रोटी टुक्का बणावां हां। मेरी लुगाई का शक तेरी लुगाई पे सै, ठीक है, जै मारी मैं तन्ने उलाहना देण आया सूं। अरे भाई रामफल, तू भी चाला करे सै, शक होंदे अर उलाहना देण आ गया। के बेरा यो काम किसे और का हो, अर तू ठीकरा म्हारा सिर पे फोड़े है। किरसन, इब तो तू किसा ए साफ सुथरा बण ले, पर सारा गाम जाणे सै तेरी लुगाई किसी सै। देख भाई, तू बड़ा भाई सै, मैं तेरी इज्जत करूं सूं, लेकिन इसका मतलब यो ना सै तू म्हारे घरां आके म्हारी बेइज्जती करेगा। हाँ, किसा इल्जाम लगाओ मेरे पे? थारे गोबर के गोस्यां पर नीत डिगाऊंगी मैं। इसा सोना कोन दाब राख्या बटोड़ा में, जो मैं हांडूंगी रात नू पाड़ दी। चोर के मान्या करे है, उसने चोरी करी सै। थम दो चंदे ऊपर सो उन तै, कम कोन्या। ओ भाई, तू तारे है गुलन के मूड में, अर कित्ते का गुस्सा कित्ते ना तारे, समझ गया? ताऊ, तू बड़ा है उम्र में, ज्यादा तेरी शर्म करूं हूं, ना तो इब ना धक्के मार के घर तै काढ देंदी। थारे कोई बड़के भी राजी सै, देखे ने साहूकार, इब पाछे किसे खोट में पकड़े गए ना, फेर देख लियो। देख लिए तू, पाड़ लिए म्हारा पुंजड़। हूँ आजा मुंह ठाके, सब नै यो ए घर पावे सै। अरे ओ महाराणी, के सै यो? आज के सूरज ने लिकड़े ने घंटा भी ना होया सै, अर तेरे उलाहने दो आ लिए सै। स्याणा, मन्ने चाह तो ही पी है, मैं किते गई ए कोनी। असल बात का तो तन्ने बेरा ए कोनी। असल में अपणा बाळक तो सै कोनी, दुनिया की जाड़ बळे सै अपणे ऊपर। आपां ने सब दाबण की सोचे सै, फेर तेरे समझ में कोनी आवे। मन्ने ना बेरा, जै तन्ने अपनी आदत ना सुधारी ना, तो ये गाम आळे एक दिन आपां ने गाम तै बाहर काढ देंगे। कुछ ना होंदा, दुनिया न्यूए भोंक्या करे है। बात सुण, तू सरसम का तेल कढ़वाण जा था, कढ़वा ल्या जा। अरे जाऊंगा, इब आया सूं कोई देर आराम करूंगा, तेल तो तू मेरा कढ़वा के मानेगी। दूसरे की बात बड़ी मान ले सै, मेरे पे विश्वास कोनी। अच्छा। जीणा हराम कर राख्या है, बाहर लिकड़दे उलाहना। के करके आवे है, के ना करके आवे। पीसा जुगाड़ होया भी ना तेल कढ़वावण का। जाऊंगा, थोड़ी देर आराम कर ल्यूं। मधु, ए मधु। आई। आई बेबे। गोसे भी ले आई? और बेबे, उतरवाए ए। मींह किसा मौसम हो रहा था, मैं कदे भीज जाइए। इब याद सै तो ले चालूं। ठीक करया बेबे, ले आई तो। अच्छा नू बता मधु, घर का सारा काम कर लिया के? हाँ बेबे, सारा कर लिया, और सब्जी तो मन्ने बणा भी दी। अच्छा, चलो या तो बढ़िया करया। हाँ, मेरे धोरे टेम था तो मरवा दी मन्ने दो तीन सीटी। ठीक सै मधु, मैं नू करूँ रोटी बणा लूँ, फेर तेरे जेठ ताईं खेत में रोटी लेके जाऊंगी। ठीक सै बेबे, तो आंदी आणी एक काम करिए, खेत में तै घिया तोड़ ल्याइए, कई दिन हो गए हरी सब्जी खाई। ठीक सै, मैं तोड़ ल्याऊंगी। जनक बेटा, आ जा, रोटी खा ले। बस ताऊ खा, तेरी बहुड़िया लेके आती होगी। अरे पाणी तो पी ले, इस बहाने जोटा भी लाग जाएगा। ठीक सै ताऊ। बेटा, कृष्ण और उसकी घरआली ने मेरा दिमाग खराब कर दिया। के हो गया ताऊ? तेरली ताई न्यू कहवै थी, अपना पटोड़ा पाड़ की गोस्से चोर लेगी। मैं उलाहना देण पहुंच गया। फेर ताऊ? उलाहना लेना तो दूर की बात है, दोनों जने राशन पाणी लेके मेरे सिर पर चढ़ गए। ताऊ, उसकी तो सदा की या आदत सै, उसने तो पूरा गाम रोवै है। वो तो भला माणस है, कृष्ण ओट रह्या उसने, ना वा गाम में रखण जोगी कोनी। छोड़ ताऊ, के जिक्रा करेगा इसा माणसां का, तू रोटी खा अपणा आराम तै। हाँ भाई, ठीक कहवै सै। रोटी खा। जनक है, ए रे जनक है। हाँ काकी, भीतर आ जा। आए बहू, कोई कोनी दिखदा। हाँ काकी, के कहो थी? आए बहू, एक गिलास दूध का मांगण आई थी। मेरे दिन में चा की कई बार मन में आवे। मन्ने सोची, जनक होर कै दूध मांग ल्याई गिलास। वा मुड्ढी ले ले काकी, बैठ जा, अर दूध भी मिल जाएगा तन्ने। के सीमै सै? सूट का टाका लाया सै। हाय मधु, तू तो बहुत मेहनती सै, सारा दिन कमाई के लागी रहे, कुआं आराम भी कर लिया कर। क्यों इस देही ने टेम तै पहला तोड़न लाग रही सै? अच्छा छोरा नौकरी लाग रहा राज। काम तो करणा ही पड़े है काकी, काम करे बिना के घर चाले है? ए, इब थम कौन से न्यारे हो लिए? सीर में ही तो सो, इतना कमा के कित जाओगी? अर जो कमाओगी, वो जनक अर जनक की बहू आधा बंटवा लेंगे। हाँ, या बात तो ठीक सै काकी तेरी, काल न्यारे होंगे जब आधा आधा तो बटाएगा। ए, मैं जब तो कहूँ सूं, न्यारे होए पाछे चाहे दिन रात कमाइए, जो कमावेगी वो तेरे धोरे रहेगा, फिर तो कमाण का फायदा भी सै। हाँ, या बात तो सही काकी। और के, तेरा लोग भी कमावे अर तू भी कमावे। अर जनक अर जनक की बहू ने तो घर का अर खेत का बस, पीसे कमाण का ठेका तो तमने ठा रख्या सै दोनों जण्या ने। हाँ काकी, मन्ने या बात तो कदे सोची ही ना थी। देख बेबे, मेरे जो समझ में आया, वा मन्ने कह दी, आगे तेरी मर्जी। न्यू तो कहिए ना, काकी सिखाण लाग रही सै। ना काकी, आगे तेरी बातां का ध्यान रखूंगी मैं। अरे सुण, कदे तेरी जिठाणी आगे कह दे, अक काकी न्यू न्यू कह रही थी, वा लिकड़दी बड़दी तेरी बुराई करे जा सै। के कह काकी, गुंजन मेरी बुराई करी जा है? और के, मन्ने तो तेरी मेर सी आगी, ज्यां तै बताऊं सूं, ना मैं के बताया करूं किसे आगे। अर सुण, मेरा नाम तो लिए ना, ले मैं जाऊं सूं, दूध घाल दे। कदे कदे आ जा कोई सी, न्यू कह सिखावे सै। ठीक सै काकी, ले आऊं। तावली ल्या दे। बस ले आई। मेरी बातां पर गौर करिए। ठीक सै। बेरा ना, गुंजन मेरी बुराई क्यां तै करे है? मन्ने तो आज तक उसके बारे में एक शब्द भी गलत कोनी बोल्या। श्याणा, आ जाओ, रोटी ले आई मैं। आया। हो। सब्जी तो स्वाद बना राखी आज। हाँ, आज सब्जी मधु ने बनाई थी। अच्छा। अच्छा, वो दूध खराब तो नहीं होया? अरे ना, एक बार तो चा बना के पी थी मन्ने, थोड़ा और रह रहा है, 2-2:30 बजे बना के फेर पी लूंगा। ठीक सै तो श्याणा, तू रोटी खा, मैं न्यार काढ लूं, डांगरां ताईं सानी कित तै होगी फेर। अरे तू पागल है के? ये घाम में तै चाल के आई है, थोड़ा आराम कर ले, घणी कमाऊ ना बने, जै तबीयत खराब होगी ना तो इसते ज्यादा डॉक्टर देने पड़ जाएंगे। हाँ, इतना घाम ना सेहता मन्ने, जमींदार की बेटी सूं, अपने पीहर भी खेत कमाया करती अर आड़े भी खेत कमाऊं सूं। इतना तो बेरा है मन्ने, फिर भी तेरा ख्याल रखणा पड़े है। ठीक सै स्याणा, आप खाओ रोटी, मैं तो न्यार न्यूर कर ल्यूँ, फिर जाके डांगरां का भी करणा है। घरां फिर वा तेरी बेबे रही। हाँ, उस तै ना कराती मैं डांगरां का, मैं अपणे आप करूँ सूं। उस तै के सूट सिम जावैं भतेरे। अच्छा ठीक सै, तो तू न्यू कर, या बाजर काट ले एक भरोटी, अर मैं ठा ल्याऊंगा, फिर चाल घर ने। ठीक सै। अरे राम। दराती कित सै जी? वो पाओगी बाड़ा में, बाजर काट राखी उड़ै। हाँ ए। राम राम काकी। राम राम। गुंजन है? हाँ काकी। हाँ ए, तू इसे घाम में कड़ै तै आई सै? ए री काकी, तेरा बेटा जनक खेत में जा रहा है, उसकी रोटी दे के आई हूँ। ए, मन्नै के बेरा, या घूंघट आली बहू गुंजन ए सै। यो घाम में काला होण का ठेका सारा तन्नै ही ले राख्या सै के? वा थारै दूसरी बहू कदे घर तै बाहर पंजा भी ना धरती देखी। ना काकी, इसी तो कोई बात कोन्या। अर फिर वा घर का काम भी तो करै है, अर सूट भी सिमै है, वो काम भी घणा ए हो जा है। ए, रहण दे नै गुंजन, मन्नै बेरा सै, वा थारी ए कमाई पे पलै है। कित्ते फली फोड़ दी नै, सारा दिन में एक सूट लेके बैठै सै, उसे पे बैठी रह। ना काकी, इसा तो ना है, वा घणा ए काम करै है, दिन रात लागी रहै है। ले और बताऊं, उसके धोरै जो लुगाई सूट सिमाण आवै है ना, उनका नाप पाछै लेवै सै, पहलां तेरी बुराई करै सै। अक गुंजन न्यू, गुंजन न्यू, वा तो इसी सै, वा तो इसी काम करै सै। मेरे आगै सारी पड़ोसण बतावै सै, तेरी बुराई बहुत सुणू सूं मैं, मैं तो ऊं कोनी बताऊं तेरे आगै। ना काकी, इसा तो कुछ कोन्या। ना मान्नै, तेरे भी आगै आ जाएगी। मुंह का अर थप्पड़ का थोड़ा बिच्चा है, तेरी आंख चरड़ दे सी खुल जाएंगी। जा सूं मैं तो, मेरा के। सुणो के जी। हाँ बोल। मन्नै एक बात बताओ, जो रपिये आप अर मैं कमावां हां, उननै तो जनक अर गुंजन भी बरतैं हैं। हाँ, बरतैं हैं। फिर मेरी बात सुणो, थोड़े बहुत रपिये अपणी सैलरी में तै बैंक में जमा करवाते रहा करो, अपणै बचत हो जाएगी। अर किमे मैं भी बचाऊंगी, फिर जब आपां न्यारे होवांगे ना, तो वा बचत अपणै काम आ जाएगी। मधु, तू आज घर पाड़ण आली बात क्यूकर कर रही है? किसने के कह दिया तेरे तै? मेरे तै तो किसे ने किमे कोनी कही, बस आज बैठी बैठी के दिमाग में आ गई ये बात। बताओ, इसमें के गलत है? देख स्याणी, जो अपणा सै वो उनका भी सै, अर जो उनका सै वो अपणा भी सै। खेत का सारा काम भाई भाभी तो संभाळैं हैं, हम भी तो उनका कमाएड़ा बरतां हां। पर एक बात बताओ मन्नै, उनका तो कोई हिसाब भी कोनी, वे के कमावैं हैं अर के ल्यावैं सैं घर नै। वे फालतू की बात सोचणा बंद कर दे, our new कर, मेरी सारी जुराब मैली की पड़ी हैं, उननै धो दे, कल ऑफिस में पहर के जाणी है। ठीक सै, मेरी के किमे सुणो हो। मधु, ले, एक जोड़ी तेरे जेठ के कपड़े इन और धो दिए। ना, मन्नै तो जुराब धोणी थी, धो दी। अरे मेरे धोरै चार पांच सूट आ रहे हैं, वे भी सिमूंगी। एक काम कर, जेठ जी के लत्ते तू ए धो ले। ठीक सै जी, मैं धो लूंगी। दो दिन हो लिए, हमनै कोई 500-700 रुपये दे के राजी कोन्या। बेरा ना हम गलत सां, यो गाम में गलत हो लिया। यो आवै है जनक, यो सादा भोळा है, इस पै मांग के देखूं दे। बेटा जनक है। हाँ काका। सरसम कढ़वा ली के तन्नै? हाँ काका, कढ़वा ली मन्नै तो। बेटा, एक काम कर दे। बता काका, के काम सै? मन्नै 1000 रुपये दे दे, सरसम का तेल कढ़वा के ल्याणा है। ले काका। मन्नै बेरा था बेटा, आंट भीड़ में तू ही मेरै काम आवै सै। भगवान तेरा भला करै। ठीक सै काका। बेटा, चिंता ना करिए, तेरी काकी नै दो चार दिन में पेंशन मिलण आली सै, वा मिले पाछै दे दूंगा तेरे। कोई बात ना काका, हो जब दे दियो आराम तै। ठीक सै भाई। ओह, एकली ए बैठी सै आज तो। हाय मधु, आज सूट ना सिमै, ठाली बैठी, के बात, आसंग कोनी के? ना काकी, आज मेरा सूट सिमण नै जी ए ना करदा। शरीर नै थोड़ा बहुत आराम भी मिलणा चाहिए। सारी हाण काम काम करी जा सूं। ठीक सै बेबे, देर सवेर सही, मेरी बात तेरै समझ में तो आई, धंधा पीट पीट के माड़ी हो जा यार। और के काकी, तू नू बता, गुंजन आजकल मेरी बुराई करै सै के? ए बता तो दूं, फिर मन्नै भी क्यों भुंडी करै है? मेरा जी ना करै तेरै आगै तेरी बुराई बतांदे। फिर के करूं? सारे बगड़ में सब तै बढ़िया मेरी तेरै ही गेल्यां बणै सै। जब मैं तन्नै इसी अच्छी लागूं काकी, तो बता, के कहवै थी वा? ले सुन तो, परसों की बात सै, न्यू बोली, म्हारे घर में तो एक इसी बड्ड मारी सै, काम का हाथ ना लावै, सारा दिन खाट पर पटवारण बणी बैठी रहै। और तो और, न्यू बोली, सवेरे आली चा भी ना बणावै, वा भी शर्मा शर्मी मन्नै बणा के देणी पड़ै, बड्डी जो ठहरी। अच्छा, या बात सै काकी, रुक तो, तेरे हामी शामी करवाऊं सूं उसनै। ए तू पागल हो रही सै के मधु? मन्नै तेरे तै पहले कही थी अक मेरा नाम ना लिए। एक तो मैं तन्नै अपनी करके बताऊं सूं, अर तू मेरै ही बुराई बांधै सै। मेरे होंदे किमे ना कहिए, मेरे जायां पाछै चाहे उसका सिर पाड़ दिए। काकी, तेरे कहे तै रुक गई मैं, ना तो इब बता देंदी उस तलाकण नै। आगै तो मीठी बणै सै, अर पाछै तै एक की दो लगाण लाग रही है। ठीक करया, ले मैं भी चालूं सूं, नहीं तू भी न्यू कह देगी, या काकी रोज की रोज आ बैठै सै एक की दो लगाण नै। ना काकी, इसा कुछ कोनी कहूँ मैं। ना, ना, चालूं सूं। ठीक सै तो। फिर भी और देखेगा कोई, न्यू कह देगा, फेर के सिखांदी होगी बहुआं नै। ठीक सै काकी। जाऊं सूं। अर सुन, मेरा नाम ना ले दिए, ना फिर किमे भी बात ना बताऊंगी। ठीक है। ओहो, इसका मतलब मधु का कान या काकी रोशनी भरै है। या तो पक्की चुगलखोर है। इसके घरां तो लोग रोज उलाहने लेके आवैं हैं। नू तो हमारा घर पड़वा देगी। इसका कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। हाँ, ए गुंजन। हाँ काकी। ये के कर रही सै? कुछ ना काकी, डांगरां नै न्यार गेरूं हूँ, इब सानी का टाइम हो रहा है। हाँ ए, एक बात बता। के? आजकल मधु तेरे कहेड़े काम नै नाट जा सै के, करै कोनी? हाँ काकी, नाट तो जा है। मन्नै वा किमे बदली बदली सी लागै है। ईब तो मेरे तै बोल चाल भी कम कर रही है, और तो और अपने जूठे बर्तन भी ना धोती। हाँ, या भी किमे सोची समझी चाल होगी उसकी। वा जानबूझ के काम तै टलै है। ना न्यू बता, पहले किसा करया करदी वा? फर्क तो पड़ रह्या सै, फिर तू ए समझ ले। काकी, मेरा ऐसा व्यवहार कोन्या, अर मेरे तो उसकी गेल्यां माथा ना मारा जा। वा ना करती तो मैं कर लूँगी काम। अर रही बात, बड्डी भी तो मैं ही हूँ। हाँ ए, न्यू बता, बड्डी सै तो कद ताईं बर्दाश्त करेगी? एक दिन वा तेरे सिर पे बैठेगी। बड्डी सै तो दब के ना रह, चौधर होनी चाहिए तेरी इस घर में। अर फिर गाम में हाड काले तो तू अर जनक करो, वो खेत में अर तू डांगरियां में। वे तो दोनों जने ठाली बैठे छाया में, जी सा ले सैं, अर हम का खां सां, काम कै हाथ लाणा नहीं। बात तो काकी तेरी सारी साची है। ये मैं तो कहूँ है साची सूं, कोई मानना ही कोनी मेरी तो। या काकी अड़ै भी आ ली, या अड़ै भी भाभी के कान भरण लाग रही है। या ना सुधरे, ये तो काका धोरै जाणा ही पड़ेगा मन्नै। काका राम राम। राम राम भाई। काका, मैं तो तेरे धोरै आऊँ था। हाँ बोल भाई, के बात सै? काका, बात तो इसी होगी, वा मेरी काकी सै ना। काका, या है सारी बात। काल नै इस बात के ऊपर म्हारा आपस में सिर फूटै हैं, उसतै पहले एक्शन लेणा ठीक रहेगा। हाँ बेटा राज, ठीक कह तू, पर मैं के करूँ? तेरी काकी की आदत इसी खराब हो रही है, जब तक या किसी का घर नहीं पाड़ ले ना, इतने इसकै रोटी हजम कोन्या हो। काका, इब तू नू भी नहीं कह सकता कि यो काम मेरी काकी ना करया। इस बात खातर मैं तेरे तै वीडियो भी दिखा दी सै। हाँ भाई, वा तो देख ली मन्नै। तो काका, इब मेरी काकी नै घरां बैठ कर तू समझा ले, नहीं गाम राम समझावैगा, फिर तो हमनै भूंडा लागेगा। ये बेरा पाटैगा, दोनों दुरानी जिठानी आएंगी, उसकी चोटी उसका हाथ में, उसकी चोटी उसका हाथ में। मन्नै मजा आए जिब आवैगा। बड़ी सारे बैठ बैठ बात करया करदी। इब लोग तमाशे देखेंगे, मैं भी देखूंगी। बण गया काम, और अगला घर देखा है। इस लुगाई नै खा लिए भाई, या नहीं मानै। कदे किसे के आगे किमे लगांदी हांडै है, कदे किसे के आगे किमे बात कह है। या मेरा बोरिया बिस्तरा बंधवा के मानेगी इस गाम में तै। आज उसनै आण दे, आज उसका पूरा रिमांड ल्यूंगा। जीणा हराम कर राख्या है, रोज नए नए उलाहणे ल्यावै। आ जा, तेरी ए बाट में बैठा था मैं। क्या हो गया? आज किसके घरे लड़ के आया सै? ईब तक तो किसे गेल्यां ना लड़्या, पर ईब लड़ूंगा तेरी गेल्यां। अरे, क्या हो गया सै? अरे, मारे क्यों है? अरे, तू हजार बै समझा ली, अक ये लगा दूतरे करने छोड़ दे, पर तू ना माने। फिर मन्नै ईब के करया? अरे, रात के जनक की बहू के आगे के के बात कह के आ रही है तू? क्यों उनके आपस में भिड़वावै है टूंट? अरे, तन्नै कोई किमे कह दे तो उसकी मान ले, मेरी कदे ना माने। अच्छा, तेरी मानूं ही मैं, हैं? तेरी मान मान के तो मैं दुखी हो रह्या हूँ। कदे कोई उलाहणा लेके आवै सै, कदे कोई लेके आवै सै, हैं? रात की जनक की बहू नै तू क्यों भड़कांदी हांडै है? क्यों उनका आपस में जूत बजवावै सै, हैं? मन्नै कुछ ना कहा किसे तै, मैं क्यों भड़काऊं थी? मन्नै तो एक कुर्ते का टाका लुआणा था, उए चली जाया करूं उनके धोरै। कुछ ना कही, तू उस दिन भी नाटै थी। उस छोरे नै वीडियो बणा राखी है तेरी, सबूत दिखावै है मेरे ताईं। चल, ओ आगै नै तन्नै दिखाऊं। मैं ना जाऊं। ओए। ओ तन। चलो मारी, मार। गर्मी का चाला काट रहा। ले, ईब तै इस बड़मा नै बर्तन भी नहीं मांजे। लागै काकी आली बात ठीक थी, इसनै किमे ना किमे कहणी पड़ेगी, नहीं तो मेरे सर पर बैठ जाएगी। मधु, मधु। आए मधु, तन्नै इब ताईं बर्तन भी ना मांजे, मैं घेर का सारा काम कर आई। ना मांजे, के हो गया? क्यों, तेरे हाथां मेहंदी लाग रही है? मैं कई दिन तै देखण लाग रही हूँ, आजकल तू कोई भी काम करके राजी कोन्या। अच्छा, तू ए करै है सारा काम, मैं तो किमे करती ए कोनी। एक बात बताऊं, इस घर में जो कमाई आण लाग रही है ना, वा मेरी ए है। बस बस, रहण दे, तू अकेली ना कमाती, सारे कमावैं। तन्नै कौन सा न्यारा घर भर दिया धन तै? सुण, मेरे गैल फालतू माथा तो मारै ना, तन्नै ये बर्तन मांजणे तो मांज ले, ना पड़े रहण दे, मेरे पै तो मंजैं कोनी। तो तू किते की राजकुमारी कोन्या, जो तन्नै हम बैठी नै खुआवांगे। काम नै देख के बरड़ाए नहीं करते मधु, हम साझे में रहां हां। मैं घेर का कर आई ना, तो तू घर का कर लेती। तेरे तै घणी पढ़ी लिखी हूँ मैं, अर तेरे तै घणी समझ है मेरे में। मेरे तै घणा ज्ञान देण की जरूरत ना है, जाके अपणा काम कर ले, ना थप्पड़ भी बढ़िया मार्या करूँ। तू लगाइए हाथ है। तू हाथ की बात करै है, मैं तेरी चोटी पाड़ के हाथ में दे दूंगी। आइए, तेरी चोटी पाड़ण आली नै देखूं तन्नै मैं। घणी ऊपर तो होगी मधु तू। मैं तो बड्डी की शर्म कर रही थी, पर तू तो जमा ए सर पर चढ़ गई। मन्नै भी घणे दिन हो गए, सब आगे चुगली करे जा तू। रुक जा डायन, तन्नै मैं बताऊंगी आज तेरा किसके गैल पाला पड़्या है। तेरे बरगी 100 देखी हैं, 100 आवैं, 100 जावैं, समझ गई? भाई, यो क्यों हो रहा है? ये क्यों लड़न लग रहे आपस में? भाई, पहले इन्नै छुड़वा, बाद में जाण के बात है। चल पकड़। छोड़। अरे थम क्यों पागल हो रही हो? क्यों लड़न लग रही हो आपस में? कई दिन हो गए मन्नै इसके लक्षणां नै देखते हुए। अरे भाई, इस खेल का पर्दाफाश मैं करूंगा। हो रहा पर्दाफाश, गलत बीच में आ गया तू। कर लेण दे मन्नै अपणा मन की, इब सुधार देंदी इसनै। डट जा, तेरी भी आँख खुलेंगी। उरै नै आओ, थमनै सारी सच्चाई मैं दिखाऊंगा। आ जाओ। गाल मतना मारिए। भाई राज, आज तै पहले ये दोनों जणी सगी भाण के ढाळ रह्या करती, आज इसा के हो गया, एक दूसरे के खून की प्यासी होगी? भाई तन्नै नहीं बेरा, इनके कानां में जहर भरया गया सै। जहर? किसा जहर है? अर किसनै भर दिया इनके कानां में? छोड़ दे ना। मैं बताऊं बेटा, इनके कानां में जहर किसनै भरया? इस तेरी काकी नै भरया है। के मतलब? भाभी, थमनै मैं दिखाऊं वीडियो, फिर सारी सच्चाई का बेरा लगेगा थमनै। देख। मेरा घर नै पाड़ण की साजिश हो रही थी, अर मन्नै बेरा ए कोनी। काकी, ये तेरे अच्छे काम हैं के? भाई, तन्नै काम तै फुर्सत हो तो बेरा लागै ना। ये फालतू माणसां के काम होया करैं, अर तेरी काकी तै फालतू इस गाम में कोई सै कोनी। स्याणी, काकी तेरे आगै भाभी की बुराई करया करती, अर भाभी आगै तेरी। सारे गाम नै बेरा है काकी किसी है, अर फेर भी थम इसकी बातां में आगी। हाँ स्याणा, या तो गलती होगी म्हारे पे। पहला तो हम बड़े प्यार तै रहा करती, पर जब तै काकी की बातां में आए हैं ना, एक दूसरे की मन ही मन में दुश्मन बन गई हम। हाँ बेबे मधु, काकी की बातां में आके हमने गलती कर दी, पर आज पाछे हम इसी गलती ना करां, आगे तै ध्यान राखांगे। गुंजन, तू मेरे तै बड़ी है बेबे, अर मैं छोटी। मन्नै तेरे तै घणी बदतमीजी तै बात करी है, मन्नै माफ कर दी बेबे। कोई बात ना बेबे, अर गलती तेरे तै एकली तै थोड़ी ना हुई है, मेरे तै भी हुई है, अर आगे तै ध्यान राखांगे कि हम इसी गलती ना करां। ठीक सै। अरे जनक बेटा, किसा रोला हो रहा है? भाई रामफल, या डायन करवा रही है सब कुछ। मेरी लुगाई एक नंबर की चंडाल है। भाई, मैं तो तन्नै पहले दिन कही थी, लुगाई नै काबू में राखै, पर उस दिन तो तू मेरे सिर पर आया। भाई रामफल, उस दिन खातर मन्नै माफ कर दिए, जो मन्नै तेरे ताईं इतना भला बुरा कह्या, तेरी बेइज्जती करी। कृष्ण भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, इब भी संभल जा, टेम सै। भाई रामफल, या किसे का बसदा नहीं देख सकती। इस्से कारण हम बेऔलाद राख दिए भगवान नै, अर इसकी करनी की सजा गेल्यां मन्नै भी मिल रही है। बस काका, माड़ा मन ना करै। मैं थारे सब तै हाथ जोड़ के माफी मांगू सूं। हाँ, मैं मानू हूँ, इसा कोई बुरा काम कोनी जो मन्नै नहीं करया हो। चोरी भी करी मन्नै, चुगली भी करी, अर ये दोनों बहू मन्नै ही भड़काई सै, ना तो ये प्यार तै रहा करदी। आगे ना करूँ इसा काम। इब तो सबकै समझ में आ गई। अर काकी, मैं तन्नै कहूँ, इब भी पश्चाताप कर ले, इब बहुत जिंदगी पड़ी सै। ठीक कहो बेटा तू। शुक्र सै, इब तो अकल आ गई। शुक्र सै भगवान का, म्हारा घर पाटण ती बच गया। राम राम। राम। वीडियो आपने देख ली होगी, हमने इस स्टोरी में दिखाया कि एक चुगलखोर लुगाई पूरा घर नै पाड़ दे है। इसी चुगलखोर लुगाई तै बच के रहवै। हाँ। मेरे वर्गी चुगली कोई नहीं करे तो ठीक रहवै। हाँ भाई, इसी इसी लुगाई हर एक गाम में पाई जा हैं, जो तड़के तै लेके सांझ ताईं यो ए काम करे जा सै, एक दूसरे नै भिड़ावण का। अर फेर आखर में उनका यो ए नतीजा हो सै, पिटै हैं अर माफी मांगै सैं। फेर के सै भाई, सांप लिकड़ लिया लाठी पीटण तै के फायदा। तो वीडियो थमनै किसी लागी, कमेंट अर लाइक अर शेयर का धुम्मा ठा दिया करो, अर कमेंट ज्यादा से ज्यादा करया करो, मन्नै मजा आण लाग गया पढ़ पढ़ के थारे कमेंट। अर भाई, चैनल नै सब्सक्राइब कर लियो। बढ़िया।